संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हरव मालती निषाद अउ आप सबके स्वागत हे मोर यूट्यूब चैनल मालती निषाद सीजी में। तो संगवारी हो, आज मैं बनाए बर जात हव व्लॉग नंबर 32। तो आज मैं आ हव हमर खेत में नींदे बर। तो आप मन देख सकथो, पूरा चारों तरफ हे हरियाली हरियाली। ओ समय जेन खेत म हमन ह रोपा लगाए रहे हन, तेन खेत में आज हमन ह नींदे बर आ हन। तो संगवारी हो, बने रहू लास्ट तक। अउ एती मोर माँ हेबे, एदे। जय जोहार। हाँ, तो वो हे मोर माँ। तो आज हमन ह आ हन संगवारी हो नींदे ला। तो आवव जानहू कि हमन कैसे नींदबो, तेला देखहू। अउ कदेला का बन कथे, कदेला का बन कथे, ओला महू नी जानव। तो जेन ला जानथो, तेन ला बताहूँ। तो बने रहू लास्ट तक। जेन बन ला आप मन देखत हव, ए दे, ए हरे सावा, एला बोलथे सावा बन, जेन हा एकदम ज्यादा पेड़ा जथे त उखने नहीं। संगवारी हो, ए देख सकथव, ए जो इसने फरे रथे, ते हरे सावा। तो महू ल ज्यादा चिन्हे ल नी आय, ए फर गे तेकर सेती चिन्हे हों ए दे। अउ आवव, अउ दिखाथन कि कोन कोन ला का का बन कथे तेला। एक से एक नाम हेबे सब बन के। अउ ए देख सकथो, ए हरे मिर्चाली बन, ए दे, जेन हा ए धान में लगे रहिसे, तो ए तो समझ आ जाथे, काबर ए थोड़ा दूसरा छेबे त मिर्चाली बन। अउ देखात हो काय? अउ संगवारी हो, देखव, ए दे, अहू मोर समझ आ जाथे, एला उखाने में बहुत अच्छा लगथे। ए हरे चुहुका बन, देख सकथो, ए दे, मैं बैक कैमरा से दिखात हो रहिसे, त ए दे, ए हा समझ आ जाथे कि ए हरे चुहुका बन, ए दे, फुलही फुलही टाइप हे, जे धान से बिल्कुल भी अलग हेबे। ए धर तो माँ। हमेशा खेत खार में आथो तो मोला हमेशा एक ठो गाना याद आथे, तो आवव गाथन ओ गाना ला। कांटा खूंटी के बोवैया, आ, कांटा खूंटी के बोवैया, बने बन के रखैया दया, मया ले जा रे मोर गाँव ले, हे दया, मया ले जा रे मोर गाँव ले। कांटा खूंटी के बोवैया, बने बन के रखैया दया, मया ले जा रे मोर गाँव ले, हे दया, मया ले जा रे मोर गाँव ले। बइठे बर छइहा बगरे मन बइठा ले, बइठे लीम छइहा मा घमहा छइहा ले। तरिया के पानी मा मन भर नहा ले, नरवा के पानी मा हिरदय जुड़ा ले। चार पहर रतिहा परछी मा थिरा ले, थके मांदे तन नावा बल बंधा ले। सहर डहर के रहैया, सहर डहर के रहैया, चिकन चातर के रेंगैया दया, मया ले जा रे मोर गाँव ले, हे दया, मया ले जा रे मोर गाँव ले। कांटा खूंटी के बोवैया, बने बन के रखैया दया, मया ले जा रे मोर गाँव ले, हे दया, मया ले जा रे मोर गाँव ले। तोर हीरा मोती हमर धुर्रा माटी, तोर महल किल्ला हमर परवा छानी, तोर कपट छल अउ हमर जांगर छाती, तोर धन दौलत हमर धरती धाती। संगवारी हो, देखो नजारा कतना अच्छा हे। अभी ना एकदम फुसुर फुसुर वाला पानी चालू हो गए हे। तो संगवारी हो, देख सकथो, ए हरे कुटकी, जेन हा सेम धान जैसे दिखथे, जेला मोला चिन्हे ल नी आय। केवल एकर एक ही पहचान हे कि एकर जो नीचे वाला भाग हे, वो सफेद सफेद हे, अउ ए हा थोड़ा चिकना हे। तो ए रथे तो मैं बिल्कुल नी चिन्ह सकव। तो संगवारी हो, देख सकथो, ए हरे कुटकी, ए दे, जे हा बिल्कुल भी नी चिन्हावत हे। तो ए देखो, एकर जो नीचे वाला भाग हे, ओ हे एकदम चिक्कन चिक्कन, तेकरे से हमन हा चिन्हथन कि ए कुटकी हरे करके। तो संगवारी हो, जतना भी धान में आथे, तो आप मन पढ़ैया होहू, जेन भी देखत होहू, वो पढ़ैया होहू। तो जतका भी धान जैसे दिखथे, यानी समांतर सिरा विन्यास वाला, तो देखो, ए दे, ए धान जैसे दिखथे, मतलब जतना भी धान वाला पौधा हे, जैसे गेहूं, गन्ना, ये मन हा, अउ ये कांदी मन हा, तो सब हा ग्रामिनी या पोएसी कुल के अंतर्गत आथे। अलग-अलग कुल के, जो अलग-अलग कुल के पेड़ पौधा होथे, तो एहा ग्रामिनी कुल या पोएसी कुल के अंतर्गत आथे, जेला धान्य कुल भी बोले जाथे। अउ संगवारी हो, एला कथे हाफली। ये देख सकथो, मैं नहीं जानो, नवा नवा नाम सुनत हो। आप मन का कथो, तेला कमेंट बॉक्स में जरूर बताहू। हमर डहान कथे हाफली, हाफली कथे, हाफली। पूरा धाने जैसे हे, लेकिन थोड़ा से एकर पत्ता चिकना हेबे। तो ये दे हमन ह खनत हन, अभी मैं खेत के बीच में हव, देख सकथो ये दे सब्बो डहार हरियर हरियर हे। अउ ओतिन हमर माँ ह निंदत हे, ये दे ज्यादा बन नहीं हे संगवारी हो, तो हमन तीन झन बस, दू झन बस निंदत हन, अउ पापा ह दवाई छीतत हे। तो निंदे के अपन अलग ही मजा हे। सबसे सुखदाई काम मोला निंदई ह लगथे। अउ आप मन ला का बुता लगथे तेला बताहू। तो निंदई ह ऐसे कि रेंगबे, सिर्फ हम ऐसे कि बैलेंस बना के रेंगे लगथे, पूरा धान के बीचों बीच बैलेंस बना के रेंगे लगथे। बस एकर अतने हे, तहन तो बस निहर निहर के कांदी मन ला खनत जाना हे, अउ कुछ नहीं। तो देख सकथो ये दे हमन हा, हाँ, अउ देख सकथो संगवारी हो, ए हरे करवट बन, जेन हा पूरा जड़ ला बांध के रख देथे। अगर एहा ना कतनो मतास, एला कतनो अंदर में गोंजस, तभो ले जी जाथे। पता नहीं काबर, मतलब हर गांठ में एकर जड़ निकलथे एदे, त एला करवट बन बोलथे। अउ एहा अगर रही पूरा खेत भर तो पूरा जड़ ला बांध के, माटी ल पूरा बांध के रख देथे अपन जगह में, कुछु ल होवन नहीं दे। तो ए हरे करवट बन। संगवारी हो, देख सकथो, हमर पापा हा छीतत हे दवाई। अगो, का छीतत हस? दवा। का दवा? करटाप एसपी। करटाप एसपी मतलब काबर हरे ओहा? तना छेदक। तना छेदक कैसे पहचानबो हमन हा? पत्ती मुड़ तना छेदक के दे। कहाँ हे? जैसे ये दे सफेद पत्ता ना, पत्ती मोड़। पत्ती मोड़। तना छेदक अंदर में रथे। कीरा मन हा। संगवारी हो, हमर पापा दवाई छीतत हे, देख सकथो, हमर किसनहा पापा हरे, तो छीतत हे, किसनहा ददा बोले जाही हमर पापा ला, किसनहा ददा हरे। तो देख सकथो, ओदे दवाई छीतत हे। अउ अभी काक सेती छीतत हे, हम बोलत हे कि जो मोड़, पत्ती मोड़ हे, ओकर सेती, तो ओकर बर ओ छीतत हे करटाप एसपी या फिर एमिडा। अउ अगर तनक छेदा रथे, तो ओकर बर कोरांजन डालथे। तो देख सकथो संगवारी हो, हमर पापा ह पीठ में लाद के छीतत हे। संगवारी हो, अभी जेन दवाई छीतत रहिस हे, ओ ए वाला हरे, दिखा गा। ए दे, का हरे गो? किलडॉन लिखा हे, किलडॉन 50 एसपी। हाँ, अउ पत्ती मोड़। पत्ती मोड़ के वैलिड लिखा हे। ये हरे 505। एमे का होथे? रॉकेट 505, ए तना छेदा। तना छेदा। हाँ। अउ ये हा? कोरांजन। ए कोरांजन। कोरांजन ला सब झन जानथे। हाँ, कोरांजन ए। हाँ। हो गे, त होत गे। हाँ, अउ 1 एकड़ में कतका कन छीतेस गा? 8। 8 एमएल? 8 स्प्रेयर। 8 स्प्रेयर? अरे दाद रे, मतलब आठ बार लादे हस। हाँ दादा। हो, ए दे भेंगरा पेड़ देख सकथो, ए दे ओकर फूल ला, जेन ला भृंगराज बोलथे, जेन हा बहुत से ऑयल वगैरह में काम आथे। देख सकथो ए दे, अउ कृष्ण जन्माष्टमी के दिन जोन डोंगा वोंगा बनाथन नी, तो एकरे से बनाथन, एकरे रस से। देख सकथो ए दे, एला बोलथे भिंगरा या फिर भृंगराज। बहुत से शैम्पू वगैरह में भी, मतलब कॉस्मेटिक प्रोडक्ट में काम आथे। संगवारी हो, हमर धान हा पोटराय के समय हो गे हे। देख सकथो ए दे, कुछ कुछ हा निकले ल घलो धर ले हे। ए दे, कुछ कुछ हा निकल गे हे अउ कुछ कुछ हा बचे हे। तो अभी निकले नहीं हे, मतलब पोटरा गे हे धान हा। ए दे, कोरा के समय चीला चढ़ाथन, तो ओहा एक प्रकार से धान ला सधौरी खवाए के दिन रथे। तो पोरा के समय धान हा पोटराए के सही समय रथे, अउ उही समय धान ला सधौरी खवाए जाथे। तो संगवारी हो, हमन हा बहरा खार में रहे हन, अब आ गेन हमन हा कन्हार में। तो नमो भी आ गे, एदे हमर मन बर भात लइस ना नमो। हाँ। जोर से। हाँ, सब बने बने हो नहीं संगवारी हो? बोल। का साग खा हो संगवारी हो? ते का साग खा हस? ते का साग खा हस जी? जल्दी बताओ। संगवारी हो। हाँ, चल गाना गा। मैं का करों? मैं का करों? मैं का करों? मैं का करों? अउ का गाना गाथस जी? जय गणेश, जय गणेश। नहीं, जय गणेश गाथे जी। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा। जय गणेश देवा, जय गणेश देवा। माता संगवारी हो, अब खाए के बेरा हो गे, त हमर घर हे करेला अउ आलू अउ हे आमा के चटनी। अउ देख सकथो, एदे मैं खात हूँ भात, वो भी टिफिन में। तो संगवारी हो, हमन ह रहे हन बहरा खार में, तो बहरा खार से हमन ह आहन कन्हार में। तो कन्हार में देखो, जेन खेत में हमन ह ढेंस बोए रहेन ना, उही खेत में हमन ह बोहन धान। तो जो बड़े-बड़े पत्ता के बीच-बीच में वो दिखत हे, ते मन हरे ढेंस के पत्ता ओदे। अब मैं लेगत हूँ आप मन ला ढेंस करा, जेन ला हमन ह बीजहा बर बोहन, मतलब जब गर्मी आही, तो गर्मी आही ना, तब अउ बोबो ढेंस कहिके ओला बीजहा बर थोड़ा से बोहन। तो आवव आप मन ला ढेंस ला दिखात हव कि अभी कतना पान हे हमर ढेंस ह तेला। तो संगवारी हो, आप मन मोला मैं बता हव ढेंस हरे, ढेंस ला दिखात हव, तब भोला आप मन ह बहुत झन मन, कोई कोई मन कमेंट करथे कि ढेंस का होथे, ढेंस का होथे कहिके। तो ढेंस असल में होथे कमल ककड़ी। तो देख सकथव, एदे हे फूले हे कमल, जेन मा फरथे पोखरा। तो ए देखव, ए फूले हे कमल, अउ ए हरे ढेंस के पत्ता, एदे एकर अंदर में परे हे ढेंस। तो आवव, आप मन ला पोखरा ला दिखात हव कि पोखरा कइसे रथे तेला। तो ए हो, आप मन देख सकथव, ए हरे पोखरा, ए अभी छोटे से हे, एमन में जो बीजा परथे, उही मन ला खाथे चिरौंजी के रूप में। तो देख सकथव संगवारी हो, इही ला बोलथे पोखरा। अउ नजारा ला देख सकथव, पूरा ढेंस के अतना पान हे हमर ढेंस हा। जब धान लुवई होही ना, तो ढेंस भी कोड़े के लइक हो जही, तो अतना कन में बोहन हमन हा ढेंस। जब गर्मी आही, तो एकर से ज्यादा बोबो। संगवारी हो, अब हो गे सांझ के बेरा, तो अब बज गे 5:30, तो हमन ह जाथन घर। तो मया दया बनाए रखू संगवारी हो, अउ वीडियो कइसे लागिस तेला जरूर बताहू कमेंट में, अउ काकर बर हेल्पफुल होइस हे तहू ला बताहू, अउ नवा होहू चैनल में तो सब्सक्राइब कर दुहू। तो ये रहिस हे हमर निंदई के दिन।